घट के भीतर धाम है। ऐसे दीन दयाल को मेरा बार बार प्रणाम है। गुरु रे गोविंद दोनों खड़े और किनके लागूं पां। बलिहारी गुरुदेव ने तो गोविंद दियो बता। गुरु री कृपा सूं गोविंद का दर्शन होवे। जब तक गुरु रूपी ज्ञान नहीं होवे, तब तक गोविंद का दर्शन नहीं होवे। आ बात शास्त्र वेद कह रिया है कि प्रथम गुरु, गुरु रूपी ज्ञान, ज्ञान रूपी शब्द, शब्द हूँ ज्ञान रो अनुभव होवे। तो संत होया श्री राजाराम जी महाराज गुरु महिमा री भजन मायने कहवे है, और कांई देखो आपरे चेले ने समझावे और कांई बात बन जावे देखो। हे गुरुदेव कहवे सुण चेला रे, अरे थारा जन्म सफल जद वेला। गुरुदेव कहे सुण चेला थारा, अरे जन्म सफल कद वेला। गुरुदेव कहे सुण चेला रे, थारा जन्म सफल कद वेला। बोलो सतगुरुदेव भगवान की, बोलो राजा राम जी महाराज की। ये भाइयों। हे तो आदि पुरुष ने जाणो रे, संतों ने शीश निवावो रे। ये भाई। हे तो आदि पुरुष ने जाणो रे, संतों ने शीश निवावो रे। थारा अरे कियोड़ा पाप धुलेला रे, थारा जन्म सफल जद वेला। थारा कियोड़ा पाप धुलेला रे, थारा जन्म सफल जद वेला। गुरुदेव कहे सुण चेला रे, थारा जन्म सफल जद वेला। ये भाई, ये। बोलो सतगुरुदेव भगवान की। ये भाई, ये। और संतों ने बड़ी अच्छी बात बताई है सेना के गुरुदेव कहे सुण चेला, तेरा जन्म सफल जद वेला। कांई करिया जतन के आदि पुरुष ने ध्यावो अरे संतों ने शीश निवावो। अरे थारा करियोड़ा पाप धुपेला रे भाई, थारो जन्म सफल जद वेला। क्योंकि संतों री महिमा, शास्त्र री बात और सत री जाजम, आ तीनों ही बड़ी कठोर है बोलो। संतों री संगत करनी बहुत दुर्लभ है। म्हारी मरम रो साधु नाई मिले, मैं किण संग करूं सनेह। ज्ञान आलो मिल जाओ तो हुणण आलो को मिले नी, हुणण आलो वे बड़े ज्ञान आलो मिले को नी। इर वास्ते के आदि पुरुष ने ध्यावो और संतों ने शीश निवाओ और थारा कियोड़ा पाप धुलेला रे भाई, थारो जन्म सफल जद वेला। गुरुदेव कहे सुण चेला, अरे तेरा जन्म सफल जद वेला। फिर महाराज ने उपाय बतायो है कि कठे संतों री महिमा है और कठे संतों रो गुणगान है। तो सबूं बढ़िया सत्संग बताओड़ी है, सत री जाजम है। और सत री जाजम है जिकी बहुत अपर लिए बहुत बड़ी चीज है, अपर वास्ते बहुत बड़ी चीज है। जद संतों ने बात बताई और कांई कह्यो, चलो भैया। सत री संगत जाणो रे, भगती में ध्यान लगाणो रे। यो। सतसंग में नित रोजानो रे, भगती में ध्यान लगाणो रे। थारा आए मनड़े मार पेला रे, थारा जन्म सफल जद वेला रे। थारे मन ने मार भाई पेला रे, थारो जन्म सफल जद वेला। गुरुदेव कहे सुण चेला, जन्म सफल जद वेला। ए भाई, ए भाइयों। और संतां ने आपां रे वास्ते एक बड़ी बात अच्छी बताई है कि मनुष्य जीवन रे वास्ते उत्तम चीज है तो सबूं बड़ी सत्संग, हरि कीर्तन, भगवान रो भजन, देवी देवता रो गुणगान। आ आपां रे वास्ते सबूं बड़ी चीज है। बाकी संसार में आपां रे लिए सभी बड़ी बड़ी है, छोटी किसी को नहीं है। क्योंकि मनुष्य जीवन एक उत्तम चीज है, है जी आदमी है, आदमी यानी जैसे माया है। और मिनखां री सब माया, मिनख मिनख सब एक है, मिनख मिनख सब फेर। एक मिनख हुवे पाव रो और एक हुवे सवा सेर, एक हवा हेर रो हुवे, एक हवा 100-200 ग्राम रो हुवे, आदमी जो है। जद कहे सत री संगत में नित रो जाणा और भक्ति में ध्यान लगाणा। कठे भी सत्संग जागरण हुवे आदमी ने बिल जरूर जावणो चाहिए और जापणा और बठे सत्संग रे मायने भगवान रो भजन रे द्वारा प्रभु ने याद करनो जरूरी है। भजन तो एक दृष्टांत है, थोड़ा सा बीच में आता हो जो आवता जातो पक्को लागे आपरे, थोड़ा और में हेर जो, हाँ, यूं। जद कहे सत री संगत में नित रा जाणा और भक्ति माई ध्यान लगाणा, अरे थारे मनड़े ने मार पहला, मन है जिको पहली मारनो पड़े। मन नहीं दबे नहीं, जित्ते आदमी को दबे नहीं। मन नेचो कर ले नहीं, हम आप जागरण में बैठा हां तो बैठा ही हां। और जे मन मायूं बोल जे उनके हाल भाई, जण वो उठ पणो ढोंचे ने टोर रवानो हो जियो पछो, हाथ जोड़ पणो। इर वास्ते मन ने मारनो पहली है। थारे मन ने मार पहला रे, थारा जन्म सफल जद होवेला। अरे गुरुदेव कहे सुण चेला, अरे तेरा जन्म सफल जद होवेला। फेर देखो कांई कहे और कांई बात बण जावे। चलो। और संत राजा राम जी महाराज ने बड़ी अच्छी बात बताई है, सुनाई भजन मायने गौर करने की बात है। पर धन ने धूड़ कर मानो रे, पर तिरिया मात कर जानो रे। ये भाई, पर धन ने धूड़ कर मानो रे, संतां ने बात लिखी है, पर धन धूड़ कर मानो, परायो धन होवे नी, जिके एकर से मन राजी होवे। बाकी परायो धन आ जावे नी जणा ओरिजिनल धन होवे नी, बीरे हागे बो भड़कवो जावे। हाँ, पर धन ने धूड़ कर मानो और पर तिरिया ने मात कर जाणो। और तू तो एड़ी एड़ी रेवणी में रेवेला रे भाई, थारो जन्म सफल जद वेला। गुरुदेव कहे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। अब भजन अंत में राजा राम जी महाराज मनुष्य जीवन रे वास्ते एक बड़ी अच्छी बात की सुणो, बड़े भाव गौर कर सुणिया, कांई कहे देखो, चलो भैया। ए भाई। अरे निंद्रा बुराई मत कीजे रे, जाने उजड़ जावे जाने बरीजे। यो। अरे निंद्रा, अरे बुराई मत वो करीजे रे। अरे उजड़ जावे जने बरजे राजा। अरे राम जी देर ना हेला रे, थारा जन्म सफल जद वेला। राजा राम जी, राजा राम जी, देर ना हेला रे, थारा जन्म सफल जद वेला। गुरुदेव करे सुणे चेला रे, थारो जन्म सफल जद वेला रे। सगळे बड़े भाव आपरे इष्ट गुरु ने याद कर पणा जेका लगे भला। बोलिए मात पिता गुरुदेव की, बोलो गौ माता की, बोलो गुरु श्री जसनाथ जी महाराज की। जय हो, जय हो। जय है तो मोड़ी पण चलो, अब धीरे धीरे जय बधी।